जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। आज मंझनिया 2 बजे होही विष्णुदेव साय के ताजपोशी। रायपुर म आज छत्तीसगढ़ के नवा सरकार के भव्य शपथ ग्रहण समारोह होही। ए समारोह म प्रधानमंत्री मोदी संग जम्मो बीजेपी के बड़े नेता होही शामिल। छत्तीसगढ़ म 10 जनवरी ले शुरू होही 10वीं और 12वीं के प्रायोगिक परीक्षा। अनुपस्थित विद्यार्थी मन ल नइ मिलही दोबारा मौका। छत्तीसगढ़िया शोध म रहिस 370 हटाए के सुझाव, अब सुप्रीम कोर्ट ले घलो लगिस मुहर। महादेव ऐप मामला म एक अउ दबोचे गइस रवि उप्पला, दुबई ले करे गइस गिरफ्तार। संसद शीतकालीन सत्र के आठवां दिन आज, एक दिन पहिली चुनाव आयुक्त के नियुक्ति ले जुड़े बिल राज्यसभा म पास। छत्तीसगढ़ के हवा के दिशा बदलत ही बढ़िस नमी, आज अउ काली स्थिर रही पारा, 15 के बाद बढ़ी ठंड। संसद भवन ऊपर हमला के बरसी आज, प्रधानमंत्री मोदी ह शहीद मन ल दिन श्रद्धांजलि। मध्य प्रदेश म नवा सरकार के शपथ ग्रहण आज, भोपाल के लाल परेड ग्राउंड म तैयारी होइस पूरा। लखनऊ म समाजवादी पार्टी के दफ्तर के बाहर लगिस ईवीएम हटाओ, बैलेट पेपर लाओ के पोस्टर। दूसरा टी20 इंटरनेशनल मैच म दक्षिण अफ्रीका ह भारत ला 5 विकेट ले हराइस। अइसने जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलू और तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ प्लस 21 म। आप मन के हक के बात।